एक के घर पे पूस पिराई, एक किनार सखे यम झूले, चाबे पान अनेक मिठाई। एक किनार परायो पीसे, थापे गोबर छाछ की ताई। श्री भगवान जब लेख लिखे, तब तिल घटे न बढ़े राई। एक ही मात पिता सुत बंधु, एक ही माँ का दो बेटा, सगा भाई। एक को तो बड़ा बड़ा मकान बण्या थका, एक जो अषाढ़ में खेलूड़ा हारे। सालों साल जल्या लान लान गणती कर लो कि जल्या नाख मेली घर पे, है ना? एक की नार ऊपर लगा नीचे तक सोना चांदी में जड़ी थकी, और एक जो भाई साहब नाम हणगारी बाई ने फेर बाने पैसे भी को। या सब किस्मत भगवान की है, कर्मा का। सुनहु भरत भावी प्रबल बिलख कहे मुनिनाथ, हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि हाथ। है ना? अपणा मन की होबा दे कोनी भगवान, ये छह बातां परमात्मा अपणा हाथ में राखी है। हानि लाभ, जीवन मरण, जस और अपजस, ये सब भगवान का हाथ में है। और राजा बलि के लारे भी वही करियो भगवान। देखो ये बात है, कदी अपणा आप ने दुखी न होबा देणो, हमेशा मुस्कुरातो रहणो, हमेशा हंसतो रहणो, हमेशा खुश रहणो, या भी भगवान की सबूं बड़ी भक्ति है। कतरो ही दुख हो, हमेशा जो आदमी हंसतो रहे, या भी भक्ति है भगवान की। कवि लोगों बतायो कि मन चीती होती नहीं, प्रभु चीती तत्काल। बलि चाहता था स्वर्ग जाना, लेकिन उसको भेज दिया पाताल। राजा बलि 99 यज्ञ कर चुक्यो। अगर वो 100वों यज्ञ कर देतो और वो 100वों यज्ञ सफल हो जातो, तो वो स्वर्ग को राजा बन जातो, राजा बलि। लेकिन भगवान वामन रूप धारण करन गया, राजा बलि ने को 3 पग धरती मांगी, राजा बलि को 3.5 पग देव। वामन यानी कि छोटो रूप धारण करन गया, बावनियो बन गया भगवान। तो भगवान ने कह्यो 3.5 पग धरती दियो, एक पाँव में भगवान आकाश नाप लियो, एक पग में धरती नाप ली और एक पग में पाताल नाप लियो। और भगवान कह्यो राजा बलि आधो पग धरती और छावो मारे, अबे घटे धरती। तो राजा बलि कह्यो भगवान आप मारी छाती पे पग दे दो। राजा की छाती भी एक धरती के समान ही होया करे, आप मारी छाती पे पग दे दो। तो भगवान ज्यों ही राजा बलि के छाती पे पग दियो, राजा बलि ने पाताल में भेज दियो, स्वर्ग को राजा न बणवा दियो। बाणो अपणे हिंदू संस्कृति में केवा ना केवा कि बाणो 6 महीना तो देव हुवे, 6 महीना देव उठे, है ना? देव होवणी ग्यारस हो, देव उठणी ग्यारस तक देव होवे, देव होवे, देव होवे कोनी कदी। देव होता तो जन्माष्टमी वाद नाम एक शान आ रही थी, भगवान शान जन्म रिया, देव तो होता, है ना? भगवान देवता कदी होवे कोनी। राजा बलि ने आशीर्वाद दियो भगवान के 6 महीना मूं धरती पे रेऊं और 6 महीना राजा बलि थारे नके रेऊं। तो भगवान 6 महीना राजा बलि के पास में रेवे। अशा अशा योद्धा राजा महाराजा हुआ धरती के ऊपर में, है ना? और अशा अशा भक्ता ने भगवान मिल गया कि जे जिंदगी में कदी भगवान को नाम लियो ही कोनी, वाने ही भगवान मिल गया। लो बोलो आप भावना। ई बात लिखो संत लोगां, अरे काशी जाओ चाहे थे मथुरा जाओ, प्रेम बिना क्यों गोता खाओ। चाहे कर लो थे गंगा में स्नान, प्रेम बिना नहीं रीझे भगवान। भगवान केवल और केवल भावना का भूखा है। एक बहुत सुंदर भजन सुनाऊं थाने कि एक गांव में एक मलूका दास रेवो हो, नाम हो उनको मलूको। कई नाम हो? जोरों बोलो, कई हो? मलूका दास। तो पहली उन्हें गांव का मनक मलूको मलूको कहता, ये बात है कहता कि उनका में नेम लकड़ ना हो। वो कदी भगवान को नाम न लेतो, कदी सत्संग में न जातो, कदी धर्म पुण्य दान पुण्य में कदी हमजतो ही कोनी। अब एक दिन कई वो गांव को उठे मंदिर आड़ी चली गयो। मंदिर आड़ी गयो तो आखे गांव का मनक उठे हाथ जोड़ ऊबा मंदिर का आगे थी, भाई एक जणा ने जान पूछो करे। ये आखे गांव का अटे नहीं करिया। गांव का मनक कह्यो बेंडा चुपचाप रह, आरती उतार। ऊ जाण्यो कोई आरती नाम की छोरी दिखे जो लीमड़ा पे अटकी जिने हाथ जोड़ी कर नीचे उतारिया। अब उन्हें यही नहीं हो भगवान की आरती उतारिया। आधा घंटो हो गयो, आरती तो उतरी ही कोनी। जदी मैं दूसरा ने कहा, जान क्यों करे? वो तो बताओ ना, मने अटे हाथ जोड़ने खाऊं बार आखे गांव का मनक। मैं कियो कि बेटा आरती उतारां। जदी वो घाटो कियो कि करम फोड़ दूं, आधा घंटो हो गयो थाने हाथ जोड़न ऊबा, हाल तक आरती उतरी कोनी, तो उन्हें हटबा ही कां दीधा। हाँ। उन्हें हटबा ही नहीं देता है। अब या लकड़ा को हो मलूको। तो उनकी जिंदगी में एक ही दिन सत्संग में गयो, जिंदगी में एक ही दिन सत्संग में गयो तो महाराज की एक ही बात उके पल्ले पड़ गई। कांई? कि तू चिंता मत कर, चोंच दीदी उन्हें चोगो भगवान ही देवे। कीड़ी ने कण और हाथी ने मण भगवान ही देवे, तू व्यर्थ में चिंता करे मत। भाई साहब, मलूका दास के या बात गाठी लाग गई मन में, आपां फोकट ही रहती कौन करता बढ़िया है? ये अमलिया कुदाता फरिया है, और ये कुट्टिया कराता फरिया, धुड़ा में होता फरिया, तो चोंच दीदी उन्हें चोगो भगवान ही देवे। तो वो दादो भाई अतरो होशियार, घरे जान हो गयो लगे। घरे जान हो गयो तो महीनो खाण हो गयो, नजर ना आवे। तो वो एक दोस्त घरे जान कियो, कर अठे कांई करियो? क्योंकि वो तो देखो, थां हुणो तो थांके समझ में आए, बाकी तो कांई मतलब ही कोनी, मूं ही कर रियो 12 बाण ज्यूं। यो एक ही भजन गाऊं, पछे मूं जाय रियो। हाँ, यो एक ही भजन गाऊं। हुणो तो हुणो, न हुणो तो मारे ध्यान में थां ऊबा हो जाओ। हाँ, एक ही गाऊं मैं ना। पछे देखो सबको नंबर आए सबको। हाँ। तो वो कहीं एक ही बात पल्ले पड़ गई उनको कि चोंच दीदी उन्हें चोगो भगवान ही देवे। तो वे मन में विचार करियो कि चोंच दीदी उन्हें चोगो भगवान किसान देवे। देखो, आज मूं भी भगवान की परीक्षा लूं, तो वो भगवान की परीक्षा लेवा के लिए कांई कीधो, देखो आप, मलूको दास। अरे सबको दाता राम भाई मारा। देखो, सुणजो, भगवान चोंच दीदी उन्हें चोगो किसान देवे। व्यर्थ कदी चिंता न करनी, या सब भगवान का हाथ में है। और वास्तविक बात है, भजन का माध्यम सुणजो आप। अरे सबको दाता राम भाई मारा, भक्ति कर भगवान की, सबको दाता राम। अरे सबको दाता राम भाई मारा, तू कर भक्ति भगवान की, सबको दाता राम, भक्ति कर भगवान की, सबको दाता राम। अरे चोंच दीनी उन्हें चोगो परोसे, सबको दाता राम। अरे की करबा फरके मलूको दास छोड़ चल्यो गाम। अरे चोंच दीनी उन्हें चोगो परोसे, सबको दाता राम। अरे की करबा फरके मलूको दास छोड़ चल्यो गाम। अरे जाय चढ़्यो जंगल में पेड़ पे, अरे जाय चढ़्यो जंगल में पेड़ पे, देखो अकल शैतान की, सबको दाता राम, भक्ति कर भगवान की, सबको दाता राम। के चोंच दीनी वाने चोगो परोसे, सबको दाता राम, ई की करबा फरक मलूको दास छोड़ चल्यो गाम। वे एक ही बात पल्ले पटक ली कि बस चोंच दीदी उन्हें चोगो भगवान ही देवे। तो वे मन में विचार करियो, चुगो, मूं भी देखूं जका भगवान ने। नाग के झोपड़ी, कितनी झोपड़ी? डबल से निकाल दो। मलूक मन में विचार करे, देखा भगवान मने रोटियां किसान देवे, देखा मूं भी देखूं। वो मन में विचार करियो, कटे गांव में रुका तो कोई कोई मनवार करी ले, आपां असी करां गांव में रुकां ही कोनी। वो भाई साहब चले गयो जंगल में, जंगल में गयो जो तो गयो, पर जंगल में वे कई करियो कि एक बड़लो देखियो मोटो, मोटो बड़लो देख अन ठेठ बड़ला का मथारे जान बैठ गयो। मन में विचार करियो कि पहली बात तो अटे कोई गांव को आवे ही कोनी, आवे जाए तो लारे रोटियां लावे ही कोनी, अन ले भी आए तो मारा पे नजर उनकी पड़े ही कोनी। देखा अटे रोटी मने किसान देवे भगवान, अगर ई बड़ला पे जो मने रोटी दे दे तो मूं जान जाऊं तो वास्तव में चोंच दीदी उने चुगो भगवान ही देवे। अब भाई साहब करम खोड़ लो, ठेठ बड़ला पे जान बैठ्यो मथारे, वे कियो मूं नीचे उतरूं ही कोनी, रोटियां ऊपर किसान लावे भगवान, जदी जाणूं मूं भगवान ने। अठीने भगवान द्वारिकाधीश मन में विचार करो, करम खोड़ लो, ठेठ मंगरा में गयो जो तो गयो, परो बड़ो आगो, पण बड़ला का मथारे जान बैठ गयो। हैं? भगवान भी मन में विचार करने कियो कि ने भगत मिलियो तो नराई साल पछे मिलियो, पण मिलियो जिंदाबाद। अशो भगत मने भी पहली न मिलियो। अब भाई साहब आखो दिन सुबह को बड़ला पे चढ़्यो तो को शाम पड़ गई। अब वो करम खोड़ला ने कोई कहे कि भाई रोटियां खा ले, हैं? पर होयो कई, देखो भगवान की कृपा देखो आप। अरे सारो दिन भर बीत गयो, अब होवण लागी रात। अरे सारो दिन भर बीत गयो, अब होवण लागी रात। अरे पेड़ के नीचे झटपट आगी एक बारात। अरे पेड़ के नीचे झटपट आ गई एक बारात। वा पताल परुस जीमणार लगाई। अरे पताल परुस जीमणार लगाई। चूरियो बाटी दाल की, सबको दाता राम भाई। घर भक्ति भगवान की, सबको दाता राम। सारो दिन भर बीत गयो, अब होवण लागी रात। आखो दन सुबह को बैठो तो भूखो तो है जो है, पण पाणी पीबा ई नीचे न उतरियो बैठी को बात। अन कहो, देख तो थाने नंगा कि भाई आखो दन आपां बरत रेवां, हैं? ज्यादा ने तो ही अतरो फराळ तो करनो ही पड़े। या अतरो? हाँ, दो एक धोबा। भाई, बरत राज नाड़े फराळ तो करनो ही पड़े, न करनो पड़े। हैं? आजकल तो बरत कई रे रिया भाई साहब, जाणे कोई भगवान का माथे एहसान कर रिया बने। हाँ, बरत तो खाले रहणो, पण आज ही रात को नींद ना आवे, धर दिया दूध जब, ओ दो सुबह तुम्हारा बरत। अन सुबह ही पहली उठ्यो ने कहे, चा पीबा में नी जो, एक, दो, तीन, चार गिलासा पिया, मन्ना तो सांड डगे ने। अतरा में वरी भूख लागी, तो दुकान को आधा किलो आलू ने पाव खांड साबूदाना लान ले, खीचड़ी बना के मार तो बरत आज। और भाई साहब अठीने हाँ पहली थोड़ा दोपहर का 4 बजे पूरे रोजा अमल को होती थी कि नहीं कहे, नहीं कहीं दना काम हो घरे चले ने। मैं कहो बस थोड़ा वरी यो खोद तू यो खा ले कोई आज। तू बेंडी वरी मारे तो बरत तू तो खोद में आ गई। हैं? भाई साहब घर के ने 4 बजे उठू ले आए घरे। घरे लाते ही पहले पछे भाई साहब दो तरह की सागां, अचार, पाक, बरत रेवे दाड़े पछे परावठा बनाओ। बरात रेवे दाड़े पछे परावठा बनाना पड़े, तो कहीं जो कहीं का बरत। जो घरवाली आते ही करका को आटो हरे अतरो लेन गूंद न बैठी न के गरम गरम परावठा और दो सागां न पानी को लोटो भरे भरन बैठी भाई साहब। दादो भाई वो चार को पावड़ो बोली, खाबा लागी तो चार एको चार, चार दूनी आठ, चार तीनी 12। अन कोई कोई मग चीतर जी हो तो चार चौक 16। हाँ। 16 परावठा खान पछे माचा पे आडो वे नी बादला हो गया, ये मारो तो गेट ध्यान में दुख रियो। घर की खेर बादला न दुख रियो, आटा ही घर का बाटो लियो। जिमू दो रोटी को रह कर 16 परावठा खा गयो बेटी का बाप, खाका बरत करियो तो। तो मनुको बड़ला को ऊपर ने जार बैठ गयो, सुबह शाम पड़ गई, उन्हें कोई पूछे रोटी की। पर होयो कई, रात की 9 बजी और वो बड़ला के नीचे एक बरात आई। पहली बरात गई तो बैलगाड़ियां में चालती, आजकल तो गाड़ी घोड़ा में चालबा लागी। पहली का लोग बाग बैलगाड़ियां में बरात लेने जाता। तो बड़ला के नीचे वो बरात आई। बरातियां मन में विचार करियो कि बड़े तलाव भरे तको पानी को, बड़ला की गेरी गेरी छाया। एक काम करां कि आज को रात में विश्राम अठे ही करां, चूरमा बाटी बनावां और सुबह अठूं रवाना हो जावां। अब यो बराती बापड़ा छाणा काढ़िया, थे लगायो, आटो गूंदियो, चूरमा का लाडू बनाया, वाने सेक्या, दाल बाफी, उनके बघार लगायो। अशान करता करता वाने रात की 12 बज गई। अन वो मलूको ऊपर बैठो बैठो देख रियो कि मारा बेटा चूरमा बाटी बन गया। वे मन में विचार करियो कि चलो बड़ला के नीचे तो आया, है ना, बड़ो बड़ो आगो आपस को सुबह कई भूखा मर गया, रात की 12 बज गई, बड़ला के नीचे तो आया, पण मलूक के आपां नीचे थोड़ी उतरां, आपां उतरां ही कोनी, ये तो बराती बना रहा, आपणे कई लेणो देणो। भाई साहब, जो ही बराती अठीने चूरमा बाटी तैयार होया और पंगतां लगाई, पंगतां लगाई ने वे जीमबा ही वाला हा, होयो कई, एक नार आयो, नार के पीणो पानी, बड़े भरियो तलाव, पर वा मनका ने देख नार को दिमाग खराब हो गयो। नार मन में विचार करियो कि आधी रात का अतरा लोग अठे जंगल में कई करिया है, पर नार तो नार ही है। नार जो वा मनका के पास में आर होकर पीणो पानी, प्यास लाग रही, तो नार कई कीधो देखो आप। अरे नार भरी हुंकार, गया सब भाग बराती सारा। आधी रात का बेचारा चूरमा बाटी की पातला परोसी, चूरमा बाटी परोसवा लाग्या, नार आयो, नार के पीणो पानी, तो नार कई कीधो कि नार भरी हुंकार, गया सब भाग बराती सारा, अर पातल पे पुरसोड़ी त्यारी, दीनी छोड़ बिचारा। अठीने नार ज्यूं ही बोलियो, भाई साहब, तो दो पग तो हगळा ही भागे, पण वे चार ही हाथ पग भाग्या। और बात भी अच्छी कहूँ, मंगरा में कठे नार मिल जावे तो। पहली बात तो जिंदो आबा ही नहीं दे घरे। मंगरा में ही सलटा था अपनी फाइल। पहली बात तो घरे आबा ही नहीं दे जिंदो। और मान लो होरा दोरा बचन भगवान की कृपा घरे जो आ गया, तो घरे आते ही पहली दूसरो काम करो न करो ही मत, पण वो पहलो काम तो एक तो करनो ही पड़े। कईं? पैंट तो चेंज। नार तो नार है भाई साहब, वो जंगल को राजा है, कोई छोटी मोटी बात है, हैं? वे बरातिया मन में विचार करो कि जान बची लाखों काया, बेचारा न्याला न्याला ही भाग्या। सुबह जिसा गांव में निकला, उसा में निकला, पण ये नार हूं बचो। भाई साहब, सब बराती भाग गया, नार करी हुंकार, गया सब भाग बराती सारा, और पातळ पे पुरसोड़ी त्यारी दीनी छोड़ बिचारा। सब ऊपर चूरमा बाटी ने परोसा तका छोड़ भाग गया। अब नार को तो पाणी पीणो, जो नार पाणी वाणी पियो, थोड़ी बहुत देर विश्राम करियो। अब नार कोई चूरमा बाटी खावे, नार को चूरमा बाटी कईं लेणो देणो कोनी, नार तो उठूं रवाना हो गयो। विचार कर रियो, एक मन तो कर रियो कि करम खोड़ला नीचे उतर जा। अन ये परोसी की पड़ी तने खेणो ही कोनी कि भाई ये लूण को दुनो ला। सब कंप्लीट पड़िया। खा ले। पर मलूके मन में विचार करियो कि ना भाई रे, यो म्हारा बाप को थोड़ी, यो नार ना आतो तो वे बराती तो बाप ना जीमता ही हो, वे तो जीमवा के लिए तो बणाई दाल बाटी। यो नार आण हगळो ही, हाँ, डिशमिश के बारे पड़ना ही गया। मूं तो नीचे न उतरूं, अगर म्हारा भाग में हो तो मूं तो खाऊं तो बड़ला पे ही खाऊं। भगवान भी मन में विचार करियो रे खूब नखरा के यार भाई, अतरी व्यवस्था कर दी थारी जंगल में, लेकिन मूं तो बड़ला पे ही खाऊं। पर भगवान कियो चिंता मत कर, थारी या व्यवस्था भी कर दूं। अशान करता करता रात की 4 बज गई। 4 बजी और कईं होयो देखो आप। आए हठ पकड़ियो दास मलूको, बैठो भूख प्यास का दुख में। मैं नहीं पेड़ सेव करूं, अरे मैं नहीं पेड़ सेव करूं, मने कौन खिलावे मुफ्त में? हठ पकड़ियो दास मलूको, बैठो भूख प्यास का दुख में। मैं नहीं पेड़ सेव करूं, मने कौन खिलावे मुफ्त में? अरे चार छोर आ निकळिया, उठे चार छोर आ निकळिया, ये कर कर लाया दाल की, सबको दाता राम भैया, दाल की, सबको दाता राम। हठ पकड़ियो दास मलूको, बैठ्यो भूख प्यास का दुख में। मैं नहीं पेड़ से उतरूं, मने कौन खिलावे मुख में। मलूको बड़ला पे बैठो बैठो विचार करियो कि ना भाई रे, मूं नीचे न उतरूं, मूं तो खाऊं तो बड़ला पे ही खाऊं। अतरा के में रात की 4 बजी, रात की 4 बजी चार चोर आया। वे चोर कईं करता कि रोज चोरी करने आता, वो बड़ला के नीचे ही वांका बंटवारो यानी कि पाती करता। पर ज्यों ही वे चोर बड़ला के नीचे आया, एक चोर की नजर पड़ी वा चूरमा बाटी पे। जदी वो चोर वा चूरमा बाटी ने देख के केबा लाग्यो, रे देखो भाई, आका ही गांव का आपां ने चोर चोर केवे, पर आज तो अतरी रसोई पड़ी थी कि आका ही गांव का आपां हगळी जीमांला। दूसरो चोर केबा लाग्यो, भाया ढक जा, रात की 4 बजे अठे चूरमा बाटी कईं करे, यो तो होच, अठे चूरमा बाटी कईं करे रात की 4 बजे। तीसरो चोर केबा लाग्यो, वो ढबो, मारी बात सुण, मने मालूम पड़ गई कि चूरमा बाटी कां बणी अठे। बा चोरां कियो, हां बनिया। वो तीसरो चोर केबा लाग्यो कि देखो, ये चूरमा बाटी ई बात बनिया कि आपां रोज चोरी करन आवां। हां, ई बटला के नीचे बंटवारो करां, पांती करां, जो हां। तो ई बात की किने किने मालूम पड़गी। अन वे कई करियो कि बेटी का बाप चूरमा बाटी बणा लिया, चूरमा बाटी में जेर मला दी। उणने नंगे, उणने मालूम है कि बाड़ो वे चोर चोरी करन आई, वे सोनो चांदी लाई, तो या चूरमा बाटी में जेर मिला द्यां तो वे चोर चूरमा बाटी खाई, वे चोर तो मर जाई, वांको सोनो चांदी आपां ले चालां। थां मानो चाहे मत मानो, मूं कह रह्यो या बात पक्की सही है। तो जदी वे तीन चोर विचार करियो कि भाई, ये चूरमा बाटी तो गरम गरम ही है, दाल ही गरम है, चूरमा ही गरम है, बाटी गरम, सुगंध आ रही देसी घी की। तो वे मन में विचार करियो कि चूरमा बाटी बणाबा वाळो ज्यादा छेटी रह गयो, वो कठे अठे ही घुस रियो, वो एड़े बड़े, उणने होदो, उणने ढूंढो बेटा। हां, ज्यादा छेटी रह गयो वो। अर के वे चार ही चोर ढूंढबा लाग्या, टिका टिका देखबा लाग्या। भाई साहब, अठी काठी देख रिया झाड़ियां में, पर एक चोर म्हारा लगणा को जो बैटरी लेन बड़ला पे देख रियो, दिखाई पर न बैठो। हां। अरे चारों चोर यूं बैठ्या बैठ्या करता सोच विचार। अरे चारों चोर यूं बैठ्या बैठ्या करता सोच विचार। अरे कोई अपना तन पे ठाकर जी में बैठो जेर। कोई अपना तन पे ठाकर में बैठो जेर। अब के वे चारों चोर यूं बैठा बैठा करता सोच विचार, कोई अपना धन के खातिर यां में बैठो जेर मिलार। अब वे चार ही चोर होदवा लाग्या, कोई नहीं न लाग्यो, पर वो जो बैटरी को चलको पड़्यो बड़ला पे, वो बैठो मलूको ठेठ बड़ला के मथारे। जदी वो चोर की नजर पड़ी, बैटरी को चलको पड़्यो, अन वे हेलो पड़्यो, आ जाओ रे, आ जाओ, कठे मत होदो, मने लाद गयो। अब भाई साहब, वे चार ही चोर नीचे आया, वो मलूका ने देख नीको हेलो पाड़्यो। अब वे चोर विचार करे, भाई, भाई, लाद तो गयो, पण अब करां तो करां कई। तो चौथो चोर केबा लाग्यो कि मूं खेऊं जो करो, बाणो दूध को दूध और पानी को पानी हो जाए। तो चौथो चोर कई केबा लाग्यो, अरे चारों चोर यूं बैठ्या बैठ्या करता सोच विचार, अरे कोई अपना धन के खातिर ई में बैठो जेर मिलार। अरे चोरां कियो, लाद तो गयो, इने ढूंढ तो लियो, पण अबे करां कई? तो चौथो चोर केबा लाग्यो, अरे पहले इने खिला कर देखो। हां, बड़ो जेर मिल्यो वो तो मालूम पड़ी जाए, दूध को दूध और पानी को पानी हो ही जाए। अरे पहले इने खिला कर देखो, या चालाकी छे बेईमान की, सबको धक्का। के चारों चोर यूं बैठा बैठा करता सोच विचार, कोई अपना धन के खातिर यां में बैठो जेर मिलार। और पहली इने खिला कर देखो, या चालाकी ई बेईमान की। चोर केबा लाग्या के यो बेईमान चालाकी करन बैठो, पहली इने खिलाओ। अर के चारे चोर ऊं मलूका ने हेलो पाड़्यो के भाई रे। मनुको ऊपर बोलियो, ओ। चोरां कह्यो, आजा भाई, आजा, नीचे आजा, मालूम पड़गी, थूं को थूं चोर है। मलूका भगवान की अतरी परीक्षा ली तो जरा थोड़ा और घाटा पड़ो, ये चोर आपणो खाई करे। मलूको घाटो पड़्यो, ना भाई रे, मूं तो नीचे ना आऊं। चोरां ने तो और घाटो भरोसो हो गयो। हाँ, यो नीचे खान आ रह्यो रे भाया, जरूर कहीं न कहीं है, दाल में कालो ही है, जदी यो नीचे ना आ रह्यो, दूजी तो नीचे आ जातो रे। मूं नीचे ना आऊं रे भाया। चोरां कह्यो, थूं नीचे ना आवे? जो है, है। चोरां कह्यो, कई बात कोनी, थूं नीचे ना आवे तो कई बात कोनी, म्हां ऊंचा आ जावां, बात तो एक ही है, है ना? एक चोर चूरमा की बाल्टी तो की, एक बाटी की, एक दाल की, और एक जो बांस दूना तो क्या लूण की थैली हंदी नहीं। अब लूण कम हो तो बड़ा नट जाओ लोग, मुंह को लूण लाओ। पाछो कोई उतरे नीचे, भाई साहब, उसके लिए एक जो बाल्टी लेके पानी की। चलो भी ऊपर ही करावां इन्हें बेटा। हाँ, हाँ, हाँ। अरे के मलूको और घाटो पड़्यो। अब वे चार ही चोर ऊंके भड़े जान केबा लगे, भाया रे, चल लड्डू खा, चल बाटी खा। मलूके तो न खाऊं। चोरां कह्यो, कर भाया, खा न खावा रे? हैं? खा न खावा, मैं या तो बता। चोरां तो मालूम पड़ रही हो, जेर मला मेलियो। पर ऊंका मुंडो सुणबो चाह रिया, कह रिया कि सही बता, तू खा न खा रियो? मैं कह्यो कि मूं तो अशान का लकड़ा कोई नहीं, मूं तो घर ही मारे अशान कदी कदी रूस जाऊं जो, अशान घर कभी रूस जाऊं, मूं तो नरी बार जो बच्चा मने आके घर का मने कूटे, तो मने आडो पटक मारा जबाड़ा फाड़ मारा मुंडा में ठूसे जदी खाऊं के मारा तो लकड़ी बोल दे। कदी कदी अशान ही करूं के, जो आज ही मारा मन में अशान ही आ रही है, मूं तो न खाऊं रोटी। चोरां कह्यो, भाई, कई बात कोनी। एक चोर ने कह्यो, भाई, खड़चून चीपिया पड़े जे करूं ना लाते। बाणू खाई हो देख, हैं? आहा हा। के भाई साहब, ये चूरमा, बाटी, दाल, वा चोरां ऊंका मुंडा में ठूस ठूस, ठूस ठूस, एक चोर ऊंको गळो पकड़ियो, आंख्यां कटगी बापड़ा की। एक तो सुबह को ई भूखो बैठो, सुबह पाछो सुबह एक और हो गयो। भूखो प्यासो कोई बैठो नहीं आवे, जो ही गळो दबायो ने मारे, मैं क्यों खाली हूँ, मैं तो हाथ ही खाली हूँ, लाओ। है ना? अरे हाथ पगां ने पकड़ चूरमो, मुंडो फाड़ खिलायो। अरे हाथ पगां ने पकड़ चूरमो, मुंडो फाड़ खिलायो। अरे रे दीनानाथ सांवरा, पार मेरो ना पायो। हाथ पगां ने पकड़ चूरमो, मुंडो फाड़ खिलायो। धन धन रे दीनानाथ सांवरिया, पार तेरो ना पायो। भगवान साय सा गुरु मिल्या जद जड़ी बताई ज्ञान की। सबको दाता राम भाई मारा, भक्ति कर भगवान की। अब उन्हें चूरमो बाटी खुआ तो दियो, पण अब चोर बेटा इंतजार कर रिया, यो अबे मरे, अबे मरे, अबे मरे। हाँ, जेर मिल्यो तो कोनी चूरमा बाटी में। अबे मरे, अबे मरे, पण भाई साहब, वे 5 बजे खुआयो उन्हें, सुबह भाग बैठा। 6 बज गई, 7 बज गई, 8 बज गई, अटने चोर घबरा रिया कि भाई साहब, गांव का मनक देख लिए तो आपणे कूट ही जे बताएगा। कठई करम कोड लागे, चाले लाग गया आप। और यो तो मरी नहीं गयो। उन्हें कह्यो, तू थोड़ो झट मर आगो तो मैं घरे जावां। मलूके देखो, मरे मारा दुश्मन मरे, मूं का मरूं? अरे तो बेटी का बाप, तू चूरमा बाटी में जेर मिलान बैठो, थने खुवाई दो, तो ही थू मर रियो। मलूक क्यो के मैं सूरमा बाटियो तो न मरूं ने, पण मैं मरतो तो ही मरतो, भूखा मरतो, पण थां कठे मरबा दे यार, थां तो ऊपर ही लान ठूंस दे मारा मूंडा में। हैं? मरतो तो ही मरतो, मैं भूखा मरतो, पण थां कठे मरबा दे यार मैं। भाई साहब, वो चार ही चोरां ने नीचे लायो और मलूको सारी कथा वाने हुणाई के देखो, मूं अशान एक कथा के बड़े निकल गयो जो महाराज का मूंडा मूं सुन लियो कि चोंच दीदी उणने चुगो भगवान ही देवे ने। तो मूं अशान भगवान की परीक्षा लेबा के लिए गांव मूं मंगरा में आ गयो, मंगरा मूं बड़ला पे बैठ गयो। अब बड़ला पे बैठ्यो, सुबह शाम पड़ गई, कोई रोटो लायो ही कोने। अठीने बराती आया, वे चूरमा बाटी बनाया, अन वे जो बापड़ा भाग नार आयो, नार बोली जे तो भागबा लग गया, अन वे पछे थां आया, थां ले मने चोर हमज, अन इमें जो जेर मिल्यो तो को समझ ने मने लान खुवायो, अन मारो तो कईं बिगड़्यो ही कोने, थां के कईं मिल्यो ही कोने, मूं तो भगवान की परीक्षा ले रियो हूँ, है ना? तो ये बात बतायो कि क्रोध में उपाय करे, तेरे उपाय धरोहि रहेगो। लाख यत्न कर ले मन से, पर भाग लिखे सो होए रहेगो। करोड़ उपाय कर लो, लाख जतन कर लो, लेकिन भाग बिना पावे नहीं भली वस्तु का भोग। अठीने दाखां पाकबा लागे ने के उठे कागला का घंटा में रोग। तो देखो, भाग में लिख्यो है ने, तो ठेठ बड़ला पे जान भी खुआ दे भगवान। है ना, भगवान पे अतरो ही भरोसो राखो। दो ही जणा, एक तो बस स्टैंड के ऊपर ने कह रियो, कोने रे भाया, भाग में लिखे हुए जो होन रेवे। एक जो कोई दूसरे कहवे कि तू बेंडी बेंडी बातां मत कर यार, भाग में लिखे गए, काम करबो बाबा ने मिले, भाग में लिखे जो नहीं बताओ लगो। वे क्यो तो ही भाया, भाग में लिखे हुए तो ही मिले, दूजो न मिले। वे क्यो कोने को बेंडा काम करे जदी खाबा ने मिले। वे क्यो कोने, भाग में लिखे हुए जो मिलन रेवे। वे क्यो रे बेटी का बाप, भाग वाग कईं न करे, काम धंधो करनो पड़े। अब वे दो जणा लड़ पड़िया, लड़िया तो भाई साहब घाटा लड़िया तो दो ही जणा मूं कोई करे जाब्या फाड़ नाखी एक दूसरे की, माथा फाड़ लिया। और कोई 112 पे कॉल कर दी तो पुलिस वाला आ गया तो दो ही जणा ने जेल में बंद कर दिया। वो भाग पे भरोसो करे हो, वो भाग में लिखे तको होवे, वो ही होन रेवे। वे मन में विचार करे हो, आज आपणे या जेल ही लिखी थी कि वो बेटी को बाप आराम हूँ कामळ हराड़ देन हो गयो, ऐसी दर्जी का लगना पे। कामळ हराड़ देन हो गयो। अब वो जो काम पे भरोसो करे, वे मन में विचार करे, रक्षा करम खोट लागे, पाने पड़ गया सुबह सुबह। जो लड़ पड़िया जेल में बंद हो गया, हैं? अब कईं करो, आज की रात तो जेल में रहनो ही पड़ेगी। वो भाग पे भरोसा करे छे तो आराम वो कामळ ऑर्डर हो गयो, नींद आ गई, उणने तो वो तो गोरबा लाग गयो। और वो काम पे भरोसो करे जिणने नींद ना आवे, वे मन में विचार करे, भूखा तस्या इमें लाइटां कोने माछर खाए, अच्छी हो करम खोट लागे, घटे पाने पड़ गया सुबह भी। अब उणने नींद तो आ नहीं तो वो बैठो बैठो कईं करियो।